राठोड, तांडेरो नायक, आज चार दनेर पूर्वी भगवानेर बलाणो आवगो। केन कना बलाणो आ जाय, काई के जायनी, केरी हातेर वात छेनी। आज ऊ चलगो, सारी तांडेन दुःख छ, ओर सगासेणेच कोनी, जे मनक्या चलगो, ऊ मरणे आवडा हाणी कती छेनी, दुसर हाणी भर सकच मनक्या, पण ये हाणी सोसायनी हो। करतानी टाइम कमी मळच, बोलतू आवच ढेर, पण ऊ टाइमेर बंधन छ, करतानी काई कच। हाव, आरटीओ दादा। बोल सेवालाल महाराज की जय। बोलो जगदंबा देवी की जय। बोलो रे सब संतन की जय। आजो दलमो। वा, वा, वा। ए लाखो जीव तरगे भजन करतानी। ए बोल, बोल। भजन तो मुजवल जीवन बनावे। भजन तो माणुसकी शिकाव। भजन तो प्रेमेती प्रेम बढाव। भजन भजनेती बदल स्वभाव रे। ओ भजन धरणया ये म बेसनी पराळी। बोल, बोल। ए लाखो जीव तरगे भजन करतानी। ए बोल, बोल। भजन तो उज्ज्वल जीवन बनाव। भजन तो प्रेमेती प्रेम बढाव। भजन तो माणुसकी जगाव। भजनेती बदल स्वभाव रे। ओ भजन तर छंद मनेन सदारा। ए बाबा। भजन तरे छंद मनेन सदारा। ए भिया। उदो उज्ज्वल जीवन बनाव। भजन तो प्रेमेती प्रेम बढाव। भजन तो माणुसकी जगाव। भजनेती बदल स्वभाव रे। ओ भजन 70 विकारेन मारा। वा, वा। भजन ई छंद मनेन सदारा। भजन तो मोक्षेन ले जाव। भजन तो प्रेमेती प्रेम बढाव। भजन तो माणुसकी जगाव। भजनेती बदल स्वभाव रे। ओ सुतोती काही दा उठ जलदी जायेर छ। ते सोबत गठडी ले जायेर छ। साधु केगे जुवो किराती करन मरदा। ओ सुतोती काही जल्दी जायेर छ। हा बा। सोबत गडडी ले जायेर छ। साधु केगे जुवा कीर्ती करन मर जायेर छ। लकडा लेन तो कोई हुबे च कोनी, तू अतरा धासरो छी। काई छेनी बेटा, काई छेनी, काई छेनी। अतरा गडबडे ती धासरो छी कत। हा। हा? नायका बाबू चला गो रे, खराई छोडा ना रे, छोडा ना। वा, वा। ई चला गो रे, कांडो छोडा ना रे, छोडा ना। ई चला गो तीरथ धाम। सभागी छ, नायक बापू चलगो रे घर छोडन रे, छोडन। तांडो छोडन, ऊ चलगो रे तीरथ धामेन। नायक बाबू चलगो रे घर। तांडो छोडन रे, छोडन। ऊ चलगो तीरथ धाम। भरपूर कमायो देख शेतीवाडी। वा भाई। घर बंधायो ईट बांधी रे मारी। बोल, बोल। सासी बापू चलगो रे घर। घर, घर छोडन। ऊ चलगो रे तांडो छोडन, छोडन। ऊ चलगो रे तीरथ। तीन बेटा वागी, तीन बोडी। ये बोल, बोल। सोबते माले गोकुळी बुडर कोळी। वा, वा। सबना तमिळ गोरे बापू। भरपूर कमाई कीदो। हा। तीन बेटा, हा। तीन बोडी, वा, वा, वा। नात्या पोत। हा, बरं। डोकरीन एरवास मेलगो। मेलगो। वो सारी घरेर किली दे दिनो। हा। अन आणि के दिनो, मार नात्या पोते लक्ष कर। कर बापू। आज आते ताणी म वेत्तो तार कन। हा। पण आज काळेर बलाणो आगो करताणी चलगो। चलगो। बापू काई कोनी कमाई, भरपूर कमाई करन मेलगो। हा, बरं। अन वो नात्या पोत कतरा छ मालम छेनी। हा, हा। असे बकंग दिवो लगान चलगो। चलगो, चलगो। विषय भर नाम रेगो, तांडेरो नायक र। हा, हा। वोन सब बोले चालेर मालम रहो। अरे बाबा। करताणी काई कच? हा, बरं। नायक बापू चलगो रे। ओ नायक बापू चलगो रे। चलगो घरदार छोडन, ये छोडन, ओ चलगो तीरथ धामेन। ओ छोरी चावच रे, बेटी चावच। बाबा, ए भिया। ओरे आंखे मा आंसू आवच। हा, हा। याडी बापे दारू धाडी। ओ छोरी चावच, बेटी चावच। ओरे आंखी मा आंसू आवच। याडी बापे सारू धाटी आवच। याडी बापे सारू धाटी आवच रे। ओ भाईन केरी जायनी, तार माडी आवेली। बोल, बोल। जायनी तारी शेतीर वाडी। हा, हा। छोरी चावच, बेटी चावच। ओरे आंखी मा आंसू आवच। ओरे आंखी माई आंसू आवच। याडी बापे सारू धाटी। सारू धाटी आवच रे। ओ, छोरा। छोरा कतराई रेद। हाव। अन छोरी एकच रेद। हाव। बाकी याडी बापे सारू। हाव। वो निरोप चलगो याडी बापेरो। तो धाटी आवच रे। धाटी आवच। हाव। सारी जंगल बळवीरा कुणा देखाता। मन बाजा देख कुणा देखाता। आहा, ए भिया। सारी मन मारो धुरा जानी रा। ए छोरी जावच आगी वासु आवच। याडी बापे सारू धाटी आवच रे। ओ, घट घट के तुम अंतर्यामी। घट घट के तू अंतर्यामी। हम रंग जावा तारे नामी। हम रंग जावे तारे नामी। हे नाम लेनी मनिया रामी। हे नाम लेनी मनिया रामी। ई दया बड़े निकामी। ई दया बड़े निकामी। धणी तो नव्या।